ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री हा आज नई दिल्ली म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले करिन मुलाकात। बतइन के बस्तर म पुराना सुरक्षा शिविर मन ला जन सुविधा के रूप म विकसित करे जावत हे। केंद्रीय ग्रामीण विकास राज्य मंत्री कमलेश पासवान हा कहिन कि छत्तीसगढ़ के आजीविका मॉडल देश भर बर प्रेरणादायी हे। अउ आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के मौका म आकाशवाणी रायपुर काली बिहनिया वॉकाथॉन के आयोजन करही। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय हा आज नई दिल्ली प्रवास के दौरान केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले मुलाकात करिन। ए मौका म छत्तीसगढ़ के बस्तर क्षेत्र म होवत सकारात्मक बदलाव, जन कल्याणकारी पहलू अउ विकास काम ला लेके गोठबात करिन। मुख्यमंत्री हा श्री शाह ला बताइन कि बस्तर क्षेत्र म पुराना सुरक्षा शिविर मन ला अब धीरे-धीरे जन सुविधा केंद्र के रूप म विकसित करे जावत हे, जिहां गांव के मनखे मन ला स्वास्थ्य, शिक्षा, बैंकिंग अउ आने-आने शासकीय योजना ले जुड़े सुविधा एक ही जगह म उपलब्ध होवत हे। मुख्यमंत्री हा केंद्रीय गृह मंत्री ला बस्तर क्षेत्र म चलाए जात मुख्यमंत्री स्वस्थ बस्तर अभियान अउ बस्तर मुन्ने अभियान के बारे म घलो जानकारी दीन। ए मौका म राज्य के उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो मौजूद रिहिन। केंद्रीय ग्रामीण विकास राज्य मंत्री कमलेश पासवान हा अपन छत्तीसगढ़ प्रवास के दूसरइया दिन आज रायपुर के सेरीखेड़ी स्थित मल्टी यूटिलिटी सेंटर के दौरा करिन। राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन बिहान के तहत संचालित ए केंद्र म ओमन हा महिला स्व सहायता समूह डहार ले करे जात नवाचार अउ आजीविका गतिविधि के निरीक्षण करिन। ए दौरान केंद्रीय राज्य मंत्री हा विशेष रूप ले माईलोगन मन डहार ले संचालित एकीकृत बकरी पालन, अजा परियोजना अउ अच्छा बाजार लिंकेज के तारीफ करत हुए एला देश भर बर एक अनुकरणीय मॉडल बताइन। केंद्रीय राज्य मंत्री हा छत्तीसगढ़ के आजीविका मॉडल ला आने राज्य मन बर प्रेरणा स्रोत बतात हुए अधिकारी मन ला ए योजना के अउ जादा विस्तार ऊपर जोर दे बर कहिन। ए बेरा म श्री पासवान हा नवा रायपुर म संचालित ई-ऑटो सेवा प्रोजेक्ट पिंक दीदी के घलो सराहना करिन। एकर पहिली केंद्रीय राज्य मंत्री श्री पासवान हा राज्यपाल रमेन डेका ले लोक भवन म सौजन्य भेंट करिन। ए बेरा म राज्यपाल हा शॉल अउ स्मृति चिन्ह भेंट करके उखर स्वागत अउ सम्मान करिन। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल हा आज हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी परीक्षा के परिणाम घोषित कर दे हे। स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव हा मंत्रालय ले बोर्ड परीक्षा के परिणाम जारी करिन। हाई स्कूल के परीक्षा ए बछर 58.39 प्रतिशत अउ हायर सेकेंडरी परीक्षा म 71 प्रतिशत विद्यार्थी पास होए हे। केंद्र सरकार हा कहिन हे कि पूरा देश म पर्याप्त मात्रा म कच्चा तेल, एलपीजी अउ प्राकृतिक गैस के उपलब्धता सुनिश्चित करे बर प्रभावी कदम उठाए गे हे। आज नई दिल्ली म पश्चिम एशिया के हालिया घटनाक्रम ऊपर आयोजित अंतर मंत्रालय ब्रीफिंग ला संबोधित करत पेट्रोलियम अउ प्राकृतिक गैस मंत्रालय के संयुक्त सचिव सुजाता शर्मा हा कहिन कि पूरा देश म घरेलू एलपीजी के आपूर्ति सुचारू रूप ले चलत हे अउ कोनो ला भी डिस्ट्रीब्यूशन शिप म स्टॉक खत्म होए के कोई सूचना नइ मिले हे। चिकित्सा शिक्षा विभाग हा प्रदेश के सिकल सेल संस्थान मन ला सेंटर ऑफ एक्सीलेंस के रूप म विकसित करे बर लगभग 85 करोड़ रुपया के राशि स्वीकृत करे हे। एकर तहत सिकल सेल संस्थान म उच्च स्तरीय आधुनिक लैब के निर्माण करे जाही, जेखर ले मरीज मन ला तुरते ही सही जांच रिपोर्ट मिल सकही अउ समय म ओखर इलाज शुरू हो सकही। एखर अलावा विशेषज्ञ डॉक्टर के उपलब्धता, ब्लड ट्रांसफ्यूजन सुविधा अउ जेनेटिक काउंसलिंग जइसन सेवा घलो एके छत के नीचे मिल सकही। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह कहिन हे कि ए संस्थान इलाज के संग रोकथाम अउ जागरूकता के दिशा म घलो मील के पत्थर साबित होही। नवजात शिशु मन के स्क्रीनिंग ले लेके वाहक दंपत्ति के काउंसलिंग तक ए केंद्र छत्तीसगढ़ म सिकल सेल उन्मूलन अभियान ला नवा गति दिही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के ईंधन बचत संबंधी अपील के बाद केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह घलो अपन सुरक्षा म लगे फॉलोअप अउ काफिला म शामिल गाड़ी मन के संख्या ला कम करे के निर्देश दे हे। ओमन कहिन हे कि वर्तमान वैश्विक संकट अउ ऊर्जा संरक्षण के आवश्यकता ला देखत हुए संसाधन के संतुलित उपयोग समय के मांग हे। रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के 11वां दीक्षांत समारोह काली 15 मई के आयोजित करे जाही। समारोह के अध्यक्षता राज्यपाल रमेन डेका करही। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय समारोह के मुख्य अतिथि होही। दीक्षांत समारोह म 1880 विद्यार्थी मन ला उपाधि दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के मउका म आकाशवाणी रायपुर काली 15 मई के वॉकाथॉन के आयोजन करही। आकाशवाणी रायपुर के उप महानिदेशक अभियांत्रिकी अउ क्लस्टर प्रमुख वी राजेश्वर ह बताइन कि ए वॉकाथॉन म आकाशवाणी के कर्मचारी, सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी, समाचार वाचक, आउटसोर्स कर्मचारी, श्रोता अउ शहर के नागरिक शामिल होही। वॉकाथॉन के शुरुआत बिहनिया 7 बजे आकाशवाणी भवन सिविल लाइंस ले होही। ए वॉकाथॉन घड़ी चौक, मोतीबाग, सुभाष स्टेडियम अउ ओसीएम चौक होवत वापस आकाशवाणी परिसर म संपन्न होही। ए आयोजन ऑल इंडिया रेडियो के 90 बछर के गौरवशाली यात्रा के याद म करे जात हे। राजनांदगांव के वेटलिफ्टर खिलाड़ी ज्ञानेश्वरी यादव ह सीनियर एशियाई वेटलिफ्टिंग चैंपियनशिप म अच्छा प्रदर्शन करत हुए 53 किलोग्राम वर्ग म रजत अउ कांस्य पदक जीते हे। ज्ञानेश्वरी ह स्नैच म 88 किलोग्राम अउ क्लीन एंड जर्क म 106 किलोग्राम वजन उठा के अच्छा प्रदर्शन करिन। ए उपलब्धि बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ज्ञानेश्वरी ला बधाई अउ शुभकामना दिन। ओमन कहिन कि ज्ञानेश्वरी यादव के सफलता पूरा प्रदेश के युवा, विशेषकर बेटी मन बर प्रेरणादायक हे। जांजगीर चांपा जिला के भंवरतरा गांव म एके परिवार के चार लोगन मन के हत्या करे के मामला आगू आए हे। ए मामला म पुलिस ह दू आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। जानबा के मुताबिक, शिवरीनारायण थाना क्षेत्र म जमीन विवाद के चलत पिता बेटा मिलके अपनेच परिवार के चार लोगन मन ऊपर सोवत समय टंगिया ले हमला करके उखर हत्या कर दिन। घटना के जानकारी मिलत ही पुलिस के आला अधिकारी मौका म पहुंच के जांच शुरू करिन। बताए जात हे कि मुख्य आरोपी ह 15 बछर पहिली अपन छोटे भाई के हत्या करे रिहिस अउ 1.5 बछर पहिली जेल ले रिहा होए रिहिस। उहें, गौरेला पेंड्रा मरवाही जिला के ग्राम दौंजरा के बिझरवार म घलो जमीन के लड़ई झगड़ा के चलत एके परिवार के दू पक्ष म होए विवाद म सात लोगन घायल हो गे हे। घायल मन के इलाज जिला अस्पताल म चलत हे। पुलिस मामला के जांच करत हे। दुर्ग पुलिस ह साइबर ठगी के मामला म कार्रवाई करत हुए जिला म 362 संदिग्ध म्यूल खाताधारक मन के खिलाफ एफआईआर दर्ज करे हे। ए कार्रवाई केंद्रीय गृह मंत्रालय के निर्देश अउ समन्वय पोर्टल ले मिले जानबा के आधार म करे गे हे। जांच म सुपेला, उतई अउ पुरानी भिलाई थाना क्षेत्र के आने-आने बैंक मन के खाता म साइबर ठगी के रकम के लेन-देन के सबूत मिले हे। पुलिस ह बतइन कि ए खाता के इस्तेमाल ठगी के रकम ला छिपाए अउ ट्रांसफर करे म करे गे हे। रायपुर के भनपुरी स्थित केंद्रीय पेट्रोल रसायन अभियांत्रिकी अउ प्रौद्योगिकी संस्थान म आने-आने डिप्लोमा पाठ्यक्रम म प्रवेश बर आवेदन के अंतिम तिथि 30 मई निर्धारित करे गे हे। सिपेट रायपुर के प्रमुख डॉक्टर आलोक साहू ह बतइन कि डिप्लोमा पाठ्यक्रम म प्रवेश बर 7 जून के देश भर म ऑनलाइन परीक्षा आयोजित करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। मुख्यमंत्री ह आज नई दिल्ली म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले करिन मुलाकात। बतइन कि बस्तर म पुराना सुरक्षा शिविर मन ला जन सुविधा के रूप म विकसित करे जावत हे। केंद्रीय ग्रामीण विकास राज्य मंत्री कमलेश पासवान ह कहिन कि छत्तीसगढ़ के आजीविका मॉडल देश भर बर प्रेरणादायी हे। अउ आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के मौका म आकाशवाणी रायपुर काली बिहनिया वॉकाथॉन के आयोजन करही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।